छत्तीसगढ़ अंचल के रवैया, गंवई गांव के बसैया, रामायण गीता के पढ़ैया, धर्म के रद्दा म चलैया, जम्मो नर नारी मन ला एक बार फिर से सादर दोनों हाथ जोड़ के प्रणाम करत हूँ। मोर दाई हो, भैया हो, बड़ा ही सौभाग्य की घड़ी हे कि आज आप मन के गांव मालीडीह में सुंदर भगवान राम के ज्ञान रूपी गंगा हे तउन बहत हे। अउ अइसन पवित्र गंगा में ए गांव के नर नारी मन सुंदर डुबकी लगात हे, गोता लगात हे। अउ इही गंगा में डुबकी लगाए बर ये श्री पुष्पांजलि महिला मानस मंडली के छोटे छोटे लइका मन ला घलोक आमंत्रण करे हो, तेकर बर तहे हृदय से धन्यवाद देत हूँ। काबर बताथे, इही गंगा ला सतयुग में ये धरती में उतारे खातिर बर भागीरथी महाराज कतना दिन ले तपस्या करे रिहिसे, तब जाके उतारे रिहिसे कहे। इही भगवान राम के चरण रज रूपी गंगा ला पाए बर माँ शबरी कतना दिन ले प्रतीक्षा करिस, निषाद राज केवट कतना दिन ले प्रतीक्षा करिस, अउ इही भगवान राम के चरण रज रूपी गंगा ला अपन लंका नगर तक ले जाए बर लंकापति रावण कत्तिक अकन ले अपमानित हो रिहिस। यहाँ तक कि जगत जननी सीता ला घलो हरण करके लेगे रिहिस ना। आज अइसन पवित्र गंगा ला उतारे हो मोर भैया हो, तो आपो मन भागीरथी से कम नहीं हो, अउ हमर माँ मन हा माँ सबरी से कम नहीं हो। पर धन्य तो हमर मन के भाग ल हे ना, जो आज आप मन के गांव में आए हन, तो हमन ला यहाँ बड़े बड़े संत मन के दर्शन होइस। अउ बताए जाथे, इस संसार में केवल दो ही चीज दुर्लभ है ना, का? तो कहे संत के दर्शन अउ हरि के कथा। सुत दारा अरु लक्ष्मी पापी के घर होय, संत मिलन और हरि कथा तुलसी दुर्लभ। हमन ए संसार में जन्म लेके आथन त यहाँ सब कुछ मिलथे ना हमन ला, रुपया पैसा, धन दौलत, पुत्र परिवार, अउ ए सब वहाँ पापी के घर में घलो हो जाथे, कोई शंका के बात नहीं है। पर दुर्लभ है कि तो मात्र दो ही चीज, संत के दर्शन अउ हरि के कथा। तो ये दोनों हमला कब मिलथे? जब भगवान की कृपा होथे तब, है ना। बिन सतसंग विवेक न होई, अउ राम कृपा बिना सुलभ न सोई। तो ये मान के चलो, आज हम सबके ऊपर भगवान की असीम कृपा बरसे ना, तभे ये सत्संग के शुभ अवसर बन पड़े हो दाई हो। तो आवन सुंदर एकर लाभ उठावन, देखन रामचरित मानस के द्वितीय सोपान अयोध्या कांड। पर सबसे पहले विचार करके देखन, वास्तविक में ये रामचरित मानस का हे? कहे में बड़ा सरल लगथे, है ना। कोई पूछ देथे, ए गांव में काय होथे गा? हमर भैया मन बड़ा आसानी से कह देथे कि हमर गांव में दो दिवसीय रामचरित मानस के आयोजन हे। दीदी मन ला पूछ देथे, कहाँ जात हो वो? वहू मन कह देथे, "ए रामायण सुने बर जात हों गा, कथा सुने बर।" काकर कथा? किस तो राम अउ रावण की कथा। हमन एला मात्र एक कथा समझ के सुनथन, है ना, लेकिन वास्तविक में देखन तो ये रामचरित मानस में हम सबके जीवन के व्यथा मिलथे। जइसे लगाक जाथे, ए डहर दीदी मन हाँसे, ए डहर भैया मन हाँसे। अब हम सोच में पड़ गेन, अभी हमन कथा ल घलोक शुरू नहीं करे हन दई, एमन हमन ला अतेक काबर हाँसत होही? त ये मोला इशारा करे गा, अइसे गोल वाला मंच रहा छोटे कुन, त ये कहा, "पूछ ना, पूछ ना," अइसे कथे। मैं कथों, "काला कथस, काला कथस?" फेर कथों, "अब्बड़ बेर हो गे अइसने अइसने, अउ देखइया मन काय कहिही, मर्यादा के मंच में बइठे हन, इशाराबाजी नहीं चले, तोर बने बता," कथों। त "देख ना, देख ना दर्पण में," किहिस। अब दर्पण ला निकाल के देखथों, त या नाक के खाल्हे में मेछा लगा दे। मैं कथों, "इहीच पाय के कोन हाँसत हे?" अउ कोन जनी ददा, 1 घंटा में हमन ला कतेक हाँसी कि धक्कन लकर पोछे, ओकरेच बर स्पेशल रखे रथन। त अइसन अइसन घटना होथे, ओकरे सेती दर्पण देखना जरूरी हे कथों दीदी हो। हैं? हमर दीदी मन देखथे नहीं, हमर मांग के कुंकू बने लगे हे नहीं दई, माथ के टिकली बने लगे हे नहीं लगे दई, हमर लिपस्टिक बने लगे हे नहीं लगे हे। हाँसत अपन मन लगा ले, हमन लगथे अइसे का लगाए में मना नहीं है, है ना? अच्छा बात है। देखो, अउ खास करके दीदी मन चूल्हा चौकी करत हे, भात साग रांधत हे, हो सकथे कलाई कराही केरवा हाथ में लग गे, अउ कोई नाक कान ला सरेर पारे, हैं? अउ कोई मेछा डारही बन गे, अउ इसने माटी निकल जाही, हाँसही नहीं। एक झन तो हाँसही ओला कोचक के, "देख तो वा, फलानी कइसे कलवी कलवी दिखत बेंदरी बरोबर।" कहे के मतलब हर कोई अच्छा दिखना चाहथे ना, हर कोई सुंदर दिखना चाहथे, हर कोई ये चाहथे हमला कोई हाँसे मत, हम सुंदर दिखन, हमू चाहत हन सुंदर दिखो। बस कहना अतनी चाहत हों, हमन ओ दर्पण ला देखथन, अउ ओ दर्पण में का दिखही? तो मात्र हमर चित्र दिखथे दाई हो, हमर चरित्र दिखही का? नहीं दिखे। तो हमला चरित्र सुधारना हे, तो ओकर लिए कोन से दर्पण हे? तो कहे, ए मानस दर्पण। एमे झांक के देखन कि वास्तविक में हमर चरित्र कइसे दिखत हे। राम जइसे दिखत हन कि रावण जइसे, सीता जइसे दिखत हन कि शूर्पणखा जइसे। इही कारण से गोस्वामी तुलसीदास ए कलयुग के नर नारी मन बर रामचरित मानस के रचना करे हे अउ सुंदर सात सीढ़ी चार घाट के निर्माण घलो करे हे। चारों घाट में चार श्रोता अउ चार वक्ता हे। इही राम के कथा ला कहत हे, जेन ला आप मन के बीच में ककरो उत्तर दे के हिम्मत नइ बनत हे। अउ सब झन भरत जी के मुंह ला तकत हे। अब अतना जगह में जान रहे हो कोन जगह के प्रसंग हे ना। आज भरत जी महाराज गुरु वशिष्ठ अउ जनक जी के साथ भगवान राम ला मनाए बर वन में चित्रकूट में गे हे दाई हो। अउ होथे का, ओला एक छोटे से भजन के बाद बताए के प्रयास करबो। प्रेम से बोलो लखन श्री रामचंद्र की जय। फिर आवाज डाउन हो गई। प्रकाश के उजाला हो नहीं सकता, कि बिना प्रकाश के उजाला हो नहीं सकता, और बिना दिल के कोई दिल वाला हो नहीं सकता, का दीवाना हो नहीं सकता। अब मैं सब झन ला देखत हों, अइसे मत सोचहू पुष्पा बहिनी गाना गात हे, व्याख्या करत हे, हमन ला कहाँ देखही। मोर नजर जहाँ तक जाथे ना, मैं सब झन ला देखथों, है ना। दीवानी हरे अइसे कहिके, अउ जे नी बजाही, तहू जान डरबो ना, कइसे का? इहीच मन ह रावण के दीवानी हरे हो, कंस के दीवाना हरे कहिके। अब कोन ला काकर दीवानी दीवाना बनना हे, तुमन जानो भाई, हम तो राम के दीवानी हरे, है ना? प्रेम राम का सुमिरन कीजिए, कहीं रुके न जाए सफर, हो बेखबर। तू कर ले फिकर, हो बेखबर। तू कर ले फिकर। मीठी मीठी ताली के साथ। राम के सुमिरन कीजिए, राम के सुमिरन कीजिए, कहीं रुक न जाए सफर। हो बेखबर, तू कर ले फिकर। हो बेखबर, तू कर ले फिकर। सुमिरन कीजिए, राम का सुमिरन कीजिए, कहीं रुके न जाए सफर। हो बेखबर, तू कर ले फिकर। हो बेखबर, तू कर ले फिकर। जय हो। बीता है जो पल, आए ना वो कल, अब भी वक्त है, खुद को तू बदल। बीता है जो पल, आए ना वो कल, अब भी वक्त है, खुद को तू बदल। बीता है जो पल, आए ना वो कल, अब भी वक्त है, खुद को तू बदल। बीता है जो पल, आए ना वो कल, अब भी वक्त है, खुद को तू बदल। राम का भक्ति कीजिए, राम का भक्ति। भले बेखबर हे गा मालीडीह वाले हमर दीदी भैया। त ना राम कथा में मंद, क्या बात है। ओकरे सेती कथे गा, कोनो कथे कि महल बनवाहूं मैं, कोनो कथे कि महल बनवाहूं मैं, अउ कोनो कथे ग्राम मालीडीह के संस्था बन जाहूं मैं। लेकिन ए जिंदगी के का औकात हे मोर भैया हो, चार दिन के चांदनी फिर अंधियारी रात हे, फिर अंधियारी रात हे। तो सब लोग मिलके कहना है क्या? हो बेखबर तू कर ले फिकर, हो बेखबर तू कर ले फिकर। जय हो। कर ले तू भजन, जीवन अर्पण, जो है आज है, कल तो आए ना। कर ले तू भजन, जीवन अर्पण, जो है आज है, कल वो आए ना। कर ले तू भजन, जीवन अर्पण, जो है आज है, कल तो आए ना। कर ले तू भजन, जीवन अर्पण, जो है आज है, कल वो आए ना। राम के सुमिरन कीजिए, राम के सुमिरन कीजिए, कहीं रुके न जाए सफर। हो बेखबर। फिर चुप हो गए, हैं? ओकरे सेती कथे का? राम कथा की मानस गंगा, राम कथा की मानस गंगा, भक्तों के मन को भाए। आओ आओ सखी प्रभु चरणों में मन को लगाए। आओ आओ सखी प्रभु चरणों में मन को लगाए। राम कथा की मानस गंगा, भक्तों के मन को भाए। आओ आओ सखी प्रभु चरणों में मन को लगाए। आओ आओ सखी प्रभु चरणों में मन को लगाए। आओ आओ सखी प्रभु चरणों में मन को लगाए। आओ आओ सखी प्रभु चरणों में मन को लगाए। आओ आओ सखी प्रभु चरणों में मन को लगाए। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की जय। ते मोर महतारी हो, आज सुंदर भगवान राम ला मनाए बर भरत जी महाराज हे, तउन कहाँ गे हे? वन में, चित्रकूट में गे हे, जहाँ भगवान बैठे हे। देखो, अभी आप ला बतात रहेन ना, हम मात्र एला एक कथा समझ के सुनथन, है ना, लेकिन वास्तविक में देखन तो ये रामचरित मानस में हम सबके जीवन के व्यथा मिलथे। ये रामचरित मानस हम सब ला जीवन जी के कला सिखाथे। ये रामचरित मानस में हमला सीखे ला मिलथे कि भाई भाई में प्रेम कैसन होना चाहिए, पिता पुत्र के बीच में प्रेम कैसे होना चाहिए, ए समाज में हमला कैसे उठना बैठना हे, गुरु के सम्मान कैसे करना हे, बड़े के सम्मान कैसे करना हे। ए रामचरित मानस हमला सिखाथे दाई हो। एकरे सेती तो ए गांव के भैया मन सुंदर सुंदर बंधा के, चलो ना, हमर गांव में रामचरित मानस के आयोजन ला कर लेथन, अइसे कहिके रामचरित मानस के आयोजन करिस। एकर जगह म चाहतिस दूसरा घलो रख सकत रहिस, लेकिन नहीं, रामचरित मानस के आयोजन काबर करिस? ताकि राम जौन चरित्र करिस, जौन रास्ता में रेंगिस, उही रद्दा में कलयुग के नर नारी मन रेंगे, हमर गांव के दीदी भैया मन रेंगे। भगवान राम के चरित्र ला अपन जीवन में चरितार्थ करे, अपन चरित्र में उतारे। अइसे कहिके ए रामचरित मानस के आयोजन ला रखे गे हे दाई हो। ओकरे सेती कहे गे हे कि हे मानव के तन ला सबले बड़े, है ना, बड़ा भाग मानुष तन पावा अउ सुर दुर्लभ सब ग्रंथ ही गावा। आज तक कोनो जगह सुने हो दीदी हो, बड़ा भाग कुकुर तन पावा, अइसे कि नइ कहाय। कोनो कर किहिस बड़ा भाग बिलई तन पावा, नइ कहाय। बड़ा भाग भैंसा तन पावा के काबर नइ किहिस? बिचारा मन ओतेक ओतेक धान ला झिकथे, जतना मनखे मन नइ झिक। तभो ले ओकर भाग ला बड़ा भाग नइ किहिस। बड़ा भाग किहिस ना, तो मनखे के तन ला कहिस। काबर? हमन में शक्ति हे, वो क्षमता हे, हम भगवान के भजन, पूजन, कीर्तन कर सकथन, है ना, आराधना कर सकथन। तेकर सेती मानव के तन ला बड़ा भाग किहिस, जेला देवता मन घलोक पाए बर तरसे दाई हो। अउ हमन अइसन तन ला पाके घलोक ओकर सही उपयोग नइ कर सकन, है ना? सही बात हे नहीं? ए हमर भाग हा कइसे मिलिस हमन ला? बड़ा भाग से। पुण्य पुंज बिना मिलही न संता, सत संगति संस्कृति कर अंता कथे। आज सुंदर भरत जी महाराज, देखो, यहाँ पे भाई भाई के प्रेम के वर्णन देखो। हमन कथन ना, रामचरित मानस में वनवास कोन ला होइस, तो राम, लक्ष्मण अउ सीता ला, है ना? अउ कई झन तो अइसे घलो कथे, वो तो वनवास राम भर ला मांगे रहिस गा, सीता अउ लक्ष्मण ओकर संग में संग धर के गिस कथे। अइसन बात नइ हे दाई। वनवास होइस ना त कैकई एके वरदान में तीनों झन ला मांग लिस का? तापस वेश विशेष उदासी, 14 वर्ष राम वनवासी किहिस। तापस वेश मतलब तपस्वी के वेश में, विशेष मतलब शेष अवतार लक्ष्मण जी, अउ दासी किहिस तो दासी में कोन आथे, तो जगत जननी सीता। तीनों झन ला मांग लिस नहीं, तीनों झन ला वनवास होइस कथन। लेकिन यहाँ पे देखन ना, त का भरत जी महाराज ला नइ होय रे दाई? भरत जी महाराज ला घलो होय रिहिस। भगवान राम हा पिता के आज्ञा के पालन करे बर 14 वर्ष के वनवास गिस, है ना? तब भरत जी महाराज का करिस? राजपाट में बइठिस हे, 14 वर्ष ले अयोध्या नगर ला चलइस, है ना, राज्य ला चलइस, अयोध्या में राज्य करिस, लेकिन ओ राज सिंहासन में नइ बइठिस। मोर भाई ह भुइयां में रेंगत हे, बिना चप्पल के, चप्पल नइ पहिनिस। मोर भाई ह भुइयां में सुतत हे, अइसे कहिके वो ह पलंग में नइ सुतिस, भुइयां में घलोक नइ सुतिस, ओकर बराबर में नहीं। जमीन के अंदर 3 फीट गहरा खन के नंदी ग्राम में कुश के आसन बना के रहय दाई हो, 14 वर्ष ले। त वनवास भरत ला घलोक होइस कि नइ होइस? आज देखो राम ला जब वनवास होथे ना, तो भगवान खुशी खुशी 14 वर्ष के वनवास ला अपन स्वीकार कर लेथे। काबर? अपन दाई ददा ल कहे, मोर दाई ददा मन मोर बर अच्छा सोचे हे गा, मैं सबले बड़े हरों, मैं बन जाए के लायक हों, मैं ह बन जाहूं, मोर छोटे भाई मन ला कोनो प्रकार के दुख तकलीफ मत होय। कतना अच्छा सोचे रहिस। आज के डेट में कोनो सोचथे? केहे में सरल लगथे, भाई हो तो कइसन राम भरत जइसे, प्रेम हो तो कइसे भरत राम जइसे होना चाहिए, लेकिन कोनो करथे? खुशी खुशी चल दिस, मोर दाई ददा मोर बर अच्छा सोचे हे, मैं बन जाए के लायक हों, मैं सबले बड़े हरों, मोर छोटे भाई मन ला एको कनी दुख मत होय, अइसे कहिके। अउ ओकर बाद जइसे वो वनवास होथे दाई हो, ए डहर भरत जी महाराज ला बलावा भेजथे, है ना, वो अपन ननिहाल में रहिस हे, अपन नाना नानी के घर में। ओकर दाई ओला उंचे छोड़ दे रहिस, काबर? सबले ज्यादा प्रेम करे तो भरत राम ला। वो सोचथे, मोर बेटा भरत मोर संग में रही, त राम बर कोनो प्रेम कम मत हो जाए, अइसे कहिके। अब वनवास हो गे, दशरथ के मृत्यु हो गे, है ना, राम के वियोग में, त जब बलावा भेजथे ना, सबो बात ला बताइस, है ना, अब्बड़ कोशिश अपन आप ला, अपन माता ल घलो किहिस, माता कुमाता, जननी तू जननी भई। ओकर बाद कहे, वशिष्ठ जी महाराज समझाए के प्रयास करिस, जेन ओकर साथ में अभी अउ गे मनाए बर, है ना, कि बेटा, तोर बड़े भाई ह अपन पिता के आज्ञा के पालन करे बर 14 वर्ष के वनवास निकल चुके हे, अब पारी तोर हे, ए राजपाट ला तेहा स्वीकार कर ले किहिस। भरत जी महाराज कहे, राजपाट ला स्वीकार कर लेंव मैं ह। ए पहिली बता तेहा, ए सबसे पहिली ए राजपाट काकर रिहिस जी कथे, त सबसे पहिली तोर पिता के रिहिस हे, ओकर पहिली ओकर पिता के, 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 पिता के, पिता के कथे। अब ओकर पहिली भगवान कइसे कहि दिस गा? भरत कथे, "अभी सही लाइन में आ हस ते। पहिली का करे रहिसे भगवान के, त वो भगवान मोला दिही तभे लुहूं गा।" अइसे कहिके आज भगवान राम ला मनाए बर गे हे दाई हो। अब ओकर जगह म दूसरा बेटा होतिस आज के जमाना म नहीं, बने होगे जान दिन उही डहर, सबो ल मिही खांव अइसे कथे। आजकल तो आरती करही तहू स्वारथ भर के करथे, कथे नहीं, कइसे कथे? ओम जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे। कोनो हा कोनो कोती जाए, कोनो हा कोनो कोती जाए, ओ मोरे तो दरहा भरे, ओ जय जगदीश हरे। अइसन आरती उतारथे, कोनो ह कोनो कोती जाए अउ मोर दो दरहा भरे। लेकिन ये भरत जी महाराज कहे, "काकर हरे?" तो राम के, त राम दिही तभे तो मोला लुहूं अइसे किहिस। उही ल कथे का कि राज तिलक को गेंद समझ कर, कि राज तिलक को गेंद समझ कर खेलन लागे खिलाड़ी। उधर राम, इधर भरत, उधर राम, इधर भरत, दोनों ने मारी ठोकर, दोनों ने मारी ठोकर। अइसन देखो, राजपाट ला दोनों झन एक दूसर के भाई के प्रेम में त्याग दिस दाई हो। अउ आजकल के भाई मन ल कबे ना, जब बांटा होही नहीं, त दाई ददा ला घलो मारथे, है ना? मारथे नहीं मारथे ना? ए दाई एकर कर रही, ददा मोर कर रही। अउ नहीं त सबो झन एक एक महीना रखबो नहीं अइसे कहे ना। एक एक झन कोई दाई भर हे, त एक महीना ते रखबे, एक महीना मैं रखहूं अइसे कहे। बांटा होही त एक ठो छेना ल घलो दू कुटका करही, अइसन बंटवारा करइया हे। एक घांव बांटा होथे, दू झन भाई रहय ना, छोटे भाई थोकन एक लइकुसहा रहय गा, अउ बड़े थोकन जादा सियाना रहय। अब बांटा होही, सब चीज ला बराबर बांटी, त बीच में ना एहे रहय मुनगा के पेड़, है नी, बीच में मुनगा के पेड़ रहय। अब बरोबर बांटत हन त ये बीच में पड़त हे, एला कइसे काटबो, अइसे कथे। त ओकर बड़े भाई कथे, "ले ना जी, दूनों झन खाबो, रहन दे, का होही," किहिस। ओ डहर ले दीवाल ले गे, ए डहर ले दीवाल, बीच में मुनगा के पेड़ खड़े। अब एक ठन गाय अउ बछरू रहय, ओ गाय हे त दुहानू रहय, अब दुहानू ल कइसे बांटबे? दाई बिना ओकर लइका नइ रह सके, लइका बिना दाई नइ रह सके। त एला कइसे करबो कथे। अब एला छोड़ाए त नइ सकन, त ले ना जी, दूनों झन के रही, रहन दे, अइसे किहिस। दूनों झन सेवा करबो, अइसे किहिस। अब कथरी चद्दर एके जोड़ी हे, एला कइसे करबो? ले ना गा, वहू बनही, दूनों झन कर चलाबो, अइसन उसन बात ल नइ बताइस। अब कुछ दिन होइस, मुनगा के पेड़, मुनगा फर लग गे। अब रोज के बड़े भाई टोरे गा, एक दिन छोटे भाई चघ गे, त बड़े भाई काय कथे, "अरे, अरे, ते मोर मुनगा के पेड़ में कइसे चघ गेस रे?" कथे। "वाह, त मोरो त हरे का गा?" अइसे कथे छोटे भाई ह। "वाह, तोर हरे, त ऊपर डार ह मोर हरे, अउ खाल्हे डार तोर हरे, त ते मुनगा के फर ल कइसे खाबे, ले बता?" कथे। अब बिचारा ह चुपचाप हो गे गा फेर। अब दुहे के बेर बड़े ह दुहे, त छोटे बिचारा घलोक दुहिस एक दिन। त फेर बड़े कथे, "ते कइसे करथस गा?" कथे। "देखत नइ हस गा, गाय ल दुहत हों।" "त गाय ह त मोर हरे, त ते कइसे दुहत हस?" अइसे कथे। "ते कइसे दुहत हस?" "त गाय दूनों झन के हरे का जी?" कथे। "वाह, दूनों झन के हरे त गाय के मुड़ी ह तोर हरे, अउ ओकर पूछी डार ह मोर हरे, त ते कइसे दुहबे, ले बता?" अइसे किहिस। ओ बिचारा फेर चुप्पे हो गे। अब कथरी चद्दर ला का करे, छोटे ह बिचारी कांच धो के रोज के सुखोय, अउ सांझ होय तहने बड़े मन ह लान ले दे, वो हमर कथरी चद्दर ल कहिके, दिन मान तोरे अउ रात कन मोरे, अइसे कहय बड़े ह। अब वो बिचारा झुंझुआय एक दिन बइठे रहय, त एक झन गुरु ओला कर लिस सियान ह, "का बात हे बेटा?" कथे, "अइसन अइसन बात हे, सबो सेवा जतन ला मोर बाई करथे, अउ मुनगा ला बड़े भाई खाथे, मोला खान नइ दे, अउ खाल्हे डहर तोरे कथे। दूध मही ला अपन खाथे, अउ मैं ह ओकर सेवा जतन करथों, खवाथों पियाथों, अउ दूध दूहथों त पूछी डहर मोरे कथे। अरे, अउ कथरी चद्दर ला मोर घरवाली कांच कांच के सुखोथे दिन मान, अउ रात कन मोरे कहिके लेग जथे।" त वो कथे, "एकरे बर ते उदास हस जी, मैं तोला कहत हों तइसने तइसने करबे।" कथे, "कइसे करबे?" "जइसे वो पेड़ में चघही ना, अउ ते टंगिया धर के खाल्हे डहर ला काटबे," अइसे कथे। वइसनेच करिस त बड़े भाई रूख में चघिस मुनगा ल टोरे बर, अउ छोटे भाई टंगिया धर के जब चकाचक, चकाचक काटथे, "अरे, अरे, कइसे काटथस रे?" कथे। "देखत नइ हस काटत हों।" "त ते कइसे काटथस गा? मैं ऊपर में चघे हों, मरहूं त बांचहूं, खाल्हे काटबे त," कथे। "त ते चघे रह न भइया, मैं तोला काय करत हों, ले बता, खाल्हे डहर मोर हरे, अब खाल्हे डहर ला मैं काटों त काहीं करों, मोर मर्जी," कथे। वो कथे, "अइसन में नइ बने ददा, नहीं भाई, अइसन मत कर, दूनों झन खाबो रे, गलती होगे मोर से।" अब गाय ला बड़े भाई दुहत रहय, वो अक्कल दे रहय सियान, जइसे दुहे बर धरही नहीं, ओकर थोथना ल मारबे गाय के किहिस। बड़े भैया दुहे बर धरे रहय, छोटे भाई जाथे अउ ओकर थोथना ल मारथे, दिन भर खवइच हे, जब देखा तब खातेच रथस कथे। जइसे ओकर थोथना ल मारिस, गाय जोर से लटारा मारथे, ओकर बड़े भाई जतका दुहे रहय सब गंवा गे। फेर कथे, "कइसे करथस रे? हैं? काबर मारत हवे? देखत हस, ये हाथ मारी कोनी फूट गे, सबो दूध ह गंवा गे," कथे। त ते दुहूं ना का, मैं तोला काय करत हों, ले बता। अब खाल्हे ना, अब मुड़ी डहान ह मोर हरे भाई, मैं मुड़ी डहान ला कहीं करों जी, मारो पीटो मोर मर्जी कथे। वो समझ गे, नहीं भाई, अइसन मत कर गा, दूनों झन खाबो, अइसन में गड़बड़ हो जाही। वहू बात बन गे। अपन बाई ल चेता दिस, केहे रिहिस सियान ह, जइसे 4-5 बजही, ओ कथरी चद्दर ल पानी में बोर के डंगनी में टांग देबे किहिस। सांझ कन 5 बजही तहन कथे, "वो, जल्दी पानी में बोर तो जा, डंगनी में टांग दे रहे," अइसे किहिस। डंगनी में टांग दिस गा, आथे, "देन वो, हमर कथरी चद्दर ल बहुरिया," अइसे कथे। "उही दे डंगनी में टंगा हे हो, लेग जाव," अइसे कथे। जाके देखथे, कइसे कांचा हे, पानी चुचुवात हो। वाह, दिन भर मोर रहिस हे, अब मैं कहीं करों, मैं दिन भर कहीं करों, दिन भर बूता काम करत रहेंव, नहीं उतरिस। आज अभी कांच के सुखों, अब रात कन तोर हरे भैया, जा लेग जा गा कथे। वो समझ गे, मोर तो उल्टा पड़ गे हे ना, मोर चाल मुहिल भारी पड़ गे, अइसन में नहीं बने ले रे भाई, एक ठन ला ते रख ले, एक ठन ला मैं रख लेथों, अइसे किहिस। बात ह बन गे। तो प्रेम अइसन होना चाहिए, भरत राम जइसे होना चाहिए। आज एक दूसर के लिए ना दूनों झन त्याग कर दिस राजपाट के, अउ भरत जी महाराज ह राम ला मनाए बर गे। देखो, अइसे प्रेम दिखथे का दाई? तभे तो जे संसार हमन हा कोन ला पूजथन? भगवान श्री राम ला। ओ राम कोन ला पूजथे? भरत जी महाराज ला, है ना? तो भरत कोन हे? देव के भी देव, राम के भी भगवान हरे। अइसन भरत जी सुंदर आज राम ला मनाए बर गे। राम शपथ सुनि मुनि जनक सकुचे सभा समेत, सकल बिलोकत भरत मुख बनय न उतरव देत। अब ए सब झन मन ला जावत जहाँ देखथे नहीं, वशिष्ठ जी गे हे, भरत जी महाराज गे हे, जनक जी महाराज, सब देवता मन सोचत हे। काबर ए सब देवता मन ओकर सेती कथे दाई हो। स्वर्ग लोक में जाए के बाद ईर्ष्या नहीं गिस आदमी के। वो स्वर्ग लोक में जाए का मतलब कथे? अतना स्वार्थी देवता मन हा अपन स्वार्थ बर कोनो ल नहीं छोड़े। ओ समय सरस्वती ल भेज दिस, जा, ते कइसनो करके काम ल बिगाड़, राम राजा नहीं बनना चाहिए, ओकर राज तिलक ल हटा अउ ओला बन में निकाल, अइसे किथे। अब फेर भरत मन गे हे ना, फेर सोचत हे, ए बने बनाए काम बिगड़ जाही, तइसे लागथे गा। भरत के सेती ये मनाए बर चल दे, इंद्र देवता सब देवता थे, अब सब ल संकोच में देखथे नहीं, तो विश्वामित्र हे तउन हा जनक जी अउ भरत जी महाराज के तरफ से अपन बात ला भरत राम के पास में रखथे, त राम हा कथे कि राम शपथ सुनि मुनि जनक सकुचे सभा समेत, सकल बिलोकत भरत मुख बनय न उतरव देत। भरत श्री रामचंद्र जी तउन हा कथे कि मैं शपथ ला सुन के कहे कि मुनि अउ जनक जी घलोक सकुचा जथे। कहे भगवान राम कि वही होही जे हा भरत चाहत हे। भगवान राम साफ कहि दिस, मैं हा तो सब में राजी हों जी, भरत जी जाने भरत जइसे कही ना, मैं सब में तैयार हों। अउ जेकर पूरा तो हो नहीं सके, जेकर सर में जनक जी महाराज के हाथ हे, वशिष्ठ के हाथ हे, ओकर कभी अहित हो ही नहीं सके। भगवान मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्र जी के। आओ, आओ, आगे का होथे, एक छोटे से भजन के बाद बताए के प्रयास करबो। प्रेम से बोलो लखन श्री रामचंद्र की जय। फेर आवाज बंद हो गे। गारी घलोक देत होही कथे। ए जेठन मंडली आही नहीं, इहीच बुता या रात दिन ताली बजाओ, जाए बुलाओ कथे। हमर मन बर नहीं कहान दे दी। हमर हाथ मन ला वरदान मिले हे कथे, जानथो? का वरदान मिले हे दीदी? एक ठन नहीं, तीन ठन वरदान मिले हे कथे। मिले हे ना? जानत हो? का मिले हे? याद करके रखे रहो, मोला बताहू एक ठो भजन के बाद। प्रेम से बोलो लखन श्री रामचंद्र की। हे, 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 हे। ला, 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 ला। चार दिन आही तोर जिंदगानी, हरि नाम म जीवन बिता ले। हर दुनिया हे तोर जिंदगानी। हरि नाम मा जीवन बिता ले भैया, हरि नाम मा जीवन बिता ले। हर दुनिया हे तोर जिंदगानी, हरि नाम मा जीवन बिता ले भैया, हरि नाम मा जीवन बिता ले। हर दुनिया हे तोर जिंदगानी, हरि नाम मा जीवन बिता ले भैया, हरि नाम मा जीवन बिता ले। हर दुनिया हे तोर जिंदगानी, हरि नाम मा जीवन बिता ले भैया, हरि नाम मा जीवन बिता ले। तोरे झोला के नइये ठिकाना, आना राम भजन धुन गाना। तोरे झोला के नइये ठिकाना, आना राम भजन धुन गाना। तोरे काया के नइये ठिकाना, आना राम भजन धुन गाना। छिन भर के माया दिन चारी हे रे, दिन चारी हे। हर दुनिया हे तोर जिंदगानी, हरि नाम मा जीवन बिता ले भैया, हरि नाम मा जीवन बिता ले। ए जिंदगी के का हे ठिकाना, तहीं बता ना। राम रामायण ला अंतस म तैं हा अपन बसा ना। ए जिंदगी के का हे ठिकाना, तहीं बता ना। राम रामायण ला अंतस म तैं हा अपन बसा ना।